अरे यार, आज इतना लेट हो गए, हमार जानू अभी तक ना आयल है। आएगे तोरा डेली डेली बुलावे हलियो तो तुरंत आ जा हली, और आज इतना लेट काहे कर लेगे? अरे की कहियो आएगे की हो गलो तोरा गे, इतना सेट हो के काहे बोला है? की करियो बोल ले, की होलो? अरे की कहियो रे, हमार माए बाबू हमार शादी दोसर जगह सेट कर देल को रे। आएगे ऐसन काहे बोला है गे? अब तू हमरा भुला जो रे। आगे हम तोरा अपन समझ के दिल और जान साफ दे दिलियो गे, और तो हमरा पल भर में भुला गेली। कैसे रहबो तोर बिना गे?